काम किया जा रहा है कि मेरे अच्छे गानों को डिलीट किया जा रहा है। तो देखते हैं भाई हमार भोजपुरी में इतना दुखित खबर बा कि तू लोग कल्पना भी ना कर सके लो। भाई हमार ये बात सही बा। खेसारी लाल यादव के हरदम सतावल जाता। भाई हमार गाना खेसारी लाल यादव के डिलीट करावल गइल बा। लमसम 100 गो से पार गाना खेसारी लाल यादव के गाना डिलीट हो चुकल बा। भाई हमार खेसारी लाल यादव इतना इमोशनल में बाढ़े कि भाई हमार तू लोग भी सोच ना सकेला और हम भी ना सोच सकिले यार। खुद हम इमोशनल में वीडियो बनावत बानी। भाई हमार खेसारी लाल यादव के इतना दुश्मन हो गइल बाड़े सन कि खेसारी लाल यादव के 100+ गाना डिलीट करावल गइल बा और स्ट्राइक पर स्ट्राइक चैनल पर मारल जाता। तो भाई हमार खेसारी लाल यादव इतना इमोशनल बाड़े, वो वीडियो भी बनैले बाड़े, अपना स्ट्राइक के बारे में भी कहले बाड़े कि कौन स्ट्राइक मरले बा। ये वीडियो में शुरू से अंत तक बन रहा जा। ये वीडियो में हम तार लोग बतावेला बानी और प्रूफ भी देखावेला बानी कि खेसारी लाल यादव लाइव आके का बोलले बाड़न। तो भाई हमार ये बहुत ही गलत हो रहा बा खेसारी लाल यादव के साथ में। काम किया जा रहा है कि मेरे अच्छे गानों को डिलीट किया जा रहा है। तो देखते हैं डिलीट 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 और स्ट्राइक स्ट्राइक कब तक खेला जा रहा है मेरे साथ। और आप लोग मेरे साथ हैं ना। बाकी जो गाना है ना तो दिखा दीजिए अपना पावर। आप सबको उसी गाने को सुनना है। फिर रिलीज़ होने वाला है, वेब से भी रिलीज़ होने वाला है गाना और सारेगामा से भी रिलीज़ होने वाला है। और फिर से मैंने खेसारी म्यूजिक वर्ल्ड पे अपनी कंपनी पे एक गाना गाया था। फिर से उसको दोबारा मैं गाया हूँ क्योंकि भाई हमारी रल है खेसारी लाल यादव जो की खेसारी लाल यादव के अभी वीडियो तू लोग देखलो जा एकदम हंसत हंसत कहत बारे हमार भाई हमार कि कितना गाना हमार डिलीट लोग करवाई। भाई हमार सोच लो ये कैसन खेसारी लाल यादव बारे कि मतलब अपना अंदर दर्द छुपा के भी बाहर मुस्कुरात बारे। सिर्फ केकरा खातिर तो हमनी के दर्शक खातिर कि खेसारी लाल यादव के अगर थोड़ा सा भी खरोच आवेला भाई हमार तो हमनियों के दर्द होला। कैसे खेसारी लाल यादव के कट्टर फैन है जा और कट्टर सपोर्टर रह जा। तो भाई हमार खेसारी लाल यादव के इतना दुश्मन हो गई बड़ा सा भाई कि अब हम बताई तक कैसे बताई कि खेसारी लाल यादव के 100 गो से प्लस गाना डिलीट भी हो चुकल बा। डिलीट भइला के बाद भी खेसारी लाल यादव उतना इमोशनल नहीं खन, हंस हंस के भी बोलत परन कि कितना गाना डिलीट हुई। तो भाई हमार जितना भी आजकल के चुतिया बारे सन खेसारी लाल यादव के पीछे पड़ल बारे सन ओकर से एक एक बात कहे के बा कि खेसारी लाल यादव के प्यार करे वाला भोजपुरी समाज में पूरा दर्शक बा। भाई हमार का खेसारी लाल यादव से जितना लोग प्यार करलानू शायद ही कोनो स्टार अभी तक भोजपुरी इंडस्ट्री में नहीं के। बात सही बा हमार भाई कि खेसारी लाल यादव से प्यार करे वाला बहुत ही दर्शक बा जेकर कल्पना कोनो स्टार ना कर सकेला। खेसारी लाल यादव हमेशा यही ट्रेंडिंग में ना रहे हमार भाई, लेकिन उससे कोनो मतलब नहीं कि खेसारी लाल यादव ब्रांड बारे और ब्रांड रही है। और खेसारी लाल यादव के जितना भी गाना आवता डिलीट होता उससे कोनो मतलब नहीं कि खेसारी लाल बात हंस के भी बोले हाँ तू लोग वीडियो में भी देख लो जा। तो भाई हमार ये वीडियो से अगर तू लोग सहमत बारा जा और खेसारी लाल यादव के कट्टर फैन बारा जा तो चैनल सब्सक्राइब करो जा और कमेंट में बताओ जा कि दुश्मन के का राय देहल जाओ।